आज हमनी के बानी जा बलिया जनपद के रेवती स्टेशन पर अभी हमनी के मौजूद बानी जा और देख सकेनी रउआ सभे की एजा भूख हड़ताल चलत हटे। जैसन कि बता दी कि रेवती स्टेशन के हाल्ट घोषित कर दिहल गई रहा, तो एक के लेके एजा आज 67 दिन से अनशन चलत हटे। तो एजा हम जे अनशनकारी लोग बा ए लोग से बात करम और जानल चाहम कि अब तक अधिकारी लोग के का प्रतिक्रिया बाटे, रेवती स्टेशन के बहाल कैला के लेके का बाटे और कितना दिन से अनशन चलत बाटे। तो आई बात कही ये अनशन कितना दिन से चलत बाटे। ये हमारा नाम है ओम प्रकाश कुंवर मोनू। हमें आंदोलन के आंदोलनकारी बनी। हमने के 67 दिन से ये आंदोलन चलावत रही। समाज के विभिन्न वर्ग के जोड़ के ये आंदोलन तिरंगा के नीचे चलत है। एकरा के व्यापक समर्थन मिलल बा। अभी तक ले आंदोलन में 7 विधायक, पूर्व विधायक, 2 गो पूर्व मंत्री, वर्तमान विधायक, तमाम लोग के सहित दर्जन भर जिला पंचायत सदस्य, करीब 30 गांव के प्रधान जी लोग, ओकरा संगे संगे 4 टाउन एरिया के अध्यक्ष लोग, हमनी के रेवती ब्लॉक के जो प्रतिनिधि बा ओकर समर्थन हमनी के मिलल बा। ये व्यापक समर्थन में हमनी के 67 दिन से गांधीवादी तरीका से ये आंदोलन चलावत तनी जा। अभी तक सार्थक पहल के शुरुआत बुझाता। कल सर्वे वगैरह भइल बा, लेकिन हमनी के यहाँ कोनो सरकार के नुमाइंदा हमनी के अभी कोनो पत्रक लेटर नइखन लो देले। ऐसे हमनी के आंदोलन तब तक चलाइब जा जब तक कोनो सक्षम अधिकारी आके हमनी के समझौता करे, हमनी के स्टेशन बहाल के कोनो कागज दे, तब तक आंदोलन चलाइब जा। ये आंदोलन में 20 अक्टूबर के हजारों लोग प्रदर्शन कई। ओकरा बाद अनशन के शुरुआत भइल। 4 साथी लोग के अनशन 6 दिन चल, जौना में एक दिन सरिता पाड़े पत्नी कनक पाड़े अपना 4 सखियन के साथ मंचासीन भइली। आंदोलन के दूसरा चरण जब शुरू भई तो भूख हड़ताल में शुरू भई, जैसे कि हमनी के बैनर पर बा। भूख हड़ताल में महावीर तिवारी फौजी जी या 13वां भूख हड़ताली बनी। अभी तक हमनी के सरकार के हर भूख हड़ताली के वजन डाउन होता, ओकरा तहत 75 किलो वजन हमनी के सरकार के आंदोलन के माध्यम से कुर्बान कर दिले बनी है। हमनी के ई मांग बा कि जबले रेवती स्टेशन बहाल ना हुई, जबले सार्थक पहल कई के कोनो सक्षम अधिकारी हमनी के यहाँ कोनो लिखा पढ़ी नहीं चली और तब तक ये तमाम प्रक्रिया के हमनी के लालीपाप मानत नहीं जा। कहे कि सरकार के हमनी के कई बार देखले बनी जा कि जब आंदोलन के दबाव होला कुछ नया काम करे लागेले, नया बात करे लागेले, लेकिन जब तक आंदोलन के सार्थक लिखा पढ़ी नहीं के हो तब तक ये आंदोलन चलाइब जा। हमनी के ये आंदोलन में व्यापक रूप दिले बनी आंदोलन के। हमनी के गोधन कुटाई से लेके दिवाली मनौला से लेके भैंस के आगा बीन बजावला से लेके खचड़ परेल मंत्री के बैठौला से लेके एह तालाब सरोवर में हमनी के अर्धनंग प्रदर्शन भी कैले बनी जा, शुद्धि बुद्धि जग भी कैले बनी जा। एकरा संगे संगे हमारे एगो साथी समाधि लेवे के प्रयास भी कैले बा, जौना के प्रशासनिक समझौता में ये बात खत्म भइल बा। अब हमनी के आगे भूख हड़ताल के बाद 26 तारीख से 27 तारीख से हमनी के महावीर तिवारी जी यहाँ के तैयार बनी आमरण अनशन में, लेकिन हमनी के समिति इनका के मनावे के प्रयास कर दिया कि आमरण अनशन के जरूरत नहीं के, भूख हड़ताल चलाई जा। काहे कि काल अगर सरकार हमनी के बात नहीं के मानत तो इस दशा में हमनी के सीधे ट्रैक पर जाए के पड़ी और उस दशा में महावीर तिवारी लेखा नौजवान के हमनी के जरूरत पड़ी कि हमनी के मनावे के प्रयास करते नहीं जा। ये आंदोलन तब तक चली। हमनी के सड़क से आंदोलन चला के हमनी के जनप्रतिनिधि रामाशंकर विद्यार्थी जी और सनातन पांडे जी सदन में बात के, रेलवे बोर्ड में बात के, रेल मंत्री के बात में रख दिले बनी। वजह से कुछ सुगबुगाहट शुरू भइल बा, लेकिन जब तक ले आंदोलनकारी के पास कोनो लिखा पढ़ी नहीं के आओ तबले ये आंदोलन चलाई जा। आंदोलन बिना रेवती स्टेशन बहाल करौले यहाँ से मंच टूटी ना, तब तक ले आंदोलन चली जब तक ले एहिजा के लोग के जनभावना के कदर करते हुए सरकार हमनी के रेवती रेलवे स्टेशन बहाल करी, तब ये मंच लिखा पढ़ी के साथ संपन्न हुई। जय हिंद, जय भारत। जैसन कि यहाँ के बतैनी है कि जब तक रेवती स्टेशन बहाल ना हुई तब तक एजा अनशन चली। अभी एजा अनशन पर बैठल बनी महावीर तिवारी जी, यहाँ से भी हमनी के बात करब जा कि अधिकारी लोग के एजा का प्रतिक्रिया बाटे। जैसन कि यहाँ के बतैनी है कि अभी सरकार लॉलीपॉप देती है,
कहे से कि एमे अभी कहीं से भी लिखा पढ़ी वाला कोनो भी चीज़ नहीं खे मिलल। तो यहाँ सबनी कहना बा कि लिखित में अगर मिली तब जाके हमनी के शांत हो खबिया। तो आई जानल जो महावीर तिवारी जी से। महावीर तिवारी, समाज सेवी रेवती। ये आंदोलन में हम 18वां भूख हड़ताली के रूप में बैठल बाने। ये सरकार के शुरू से मंशा रहे कि यह आंदोलन के खत्म कर दिया जाओ। ये सरकार में बैठल लोग ऐसा ऐसा षड्यंत्र कैले कि ये आंदोलन खत्म हो जाओ, लेकिन हमनी के जज्बा और लोगन के सहयोग से आंदोलन आज 67वां दिन में बा। आवे वाला समय में ये आंदोलन का जो तीसरा चरण बा आमरण अनशन के वो 27 तारीख से शुरू होखे वाला बा। के का कहता का धरता, चूंकि सत्ता और जितने भी सत्ता से जुड़े लोग हैं ये चाहते हैं कि ये आंदोलन किसी भी तरीके से खत्म हो। तो हम ये मानते हैं कि ये जो चल रहा है, कल सर्वे हुआ, ओकरा में कोनो सरकार के षड्यंत्र बा, सरकार में बैठल लोगन के षड्यंत्र बा। ये से जब तक सक्षम अधिकारी आके हमनी के लिखित रूप से प्रमाण ना दे दी हैं कि स्टेशन बहाल हो गए, तब तक हमनी के आंदोलन चली। मौजूद बनी स्टेशन बचाओ संघर्ष समिति के संयोजक बनी। यहाँ से भी हमने के जानल चाहता नहीं कि आखिर का रिस्पॉन्सिबिलिटी मिलता आगे से कि का होई बहाल होई रेवती स्टेशन की ना होई, ऐसा एकरा पर का बतावल चाहते हैं। देखिए मिलता आगे से कि का होई बहाल होई रेवती स्टेशन की ना होई, ऐसा एकरा पर का बतावल चाहते हैं। देखिए भाई लोग बतावल है आपके 67 दिन हो गई बा। हम लक्ष्मण पांडे संगे संगे हम किसान सभा के जिला अध्यक्ष बानी बलिया जिला के। किसान आंदोलन रउरा सब देखले हैं। जौना बेरा इस सरकार कहे कि जौन पार्लियामेंट में पास हो जाला वापस ना होला, तो 13 महीना भइल दिल्ली के जाम, तब भइल किसानन के काम वापस लेवे के पड़ल। वही तरी से आपसे बता दिहल चाहत बानी कि जब तक ले स्टेशन बहाल ना होई हम लाली पाप के माने पर तैयार नहीं। हम इंजीनियर लाई रहे हुए लोग ना पता लो जोखत आलो का हो तो स्टेशन बहाल हो जाई। ए तरी जौन बा नगर के अगल बगल के गांवन में एगो खुशी के लहर आइल बा कि आंदोलन के ही देन बा कि ये अधिकारी लोग जागल बा। लेकिन अब वही रेल प्रशासन, रेलवे बोर्ड, रेल मंत्री, DRM, GM, ये तमाम अधिकारी लोग कान में रुआ डाल के सूतल बालो। ये बागी बलिया आप सबके मालूम बा, बागी बलिया में रेवती के माटी ऐसा न हमनी के पूर्वज कहत रहलन कि बागी बलिया आज़ादी से पहले रेवती जौन बा आज़ाद हो गई रहे। रेवती में गांधी जी आई रहलन और वो गांधी जी के नमक आंदोलन के इतिहास बा। एजा शहीद लोगन के एगो लंबा इतिहास बा। एजा कुंवर अंग्रेजन के जमाना में वीर कुंवर सिंह के मुड़ीकटवा स्थान बा। यहाँ से मात्र 4 किलोमीटर के दूरी पर अतडणिया कुशहर गांव बा। ओकरा बावजूद ये धरती पे क्रांतिकारी वीरन के धरती है। पहले तो आप सुनबे कहीं नहीं है, भाई लोग बतावल कि पहले जौन बा डबल इंजन के जौन सरकार का हाथ लिया। डबल इंजन के सरकार ये सोचल से कि आंदोलन हम समाप्त करा दे, जबरदस्ती पंडाल उखाड़ के भेज दे। लेकिन गांधी जी के सिद्धांत पर ताकत बा। हम गांधीवादी तौर तरीका से ना कोनो तोड़ फोड़ कैनी ना कुछ कैनी। आ एगो इतिहास बा हमारा संघर्ष समिति के कि 2004 में जब से आई रेल कबो ना रुक रहे मेल। 13 घंटा भइल चक्का जाम, तब भइल रेवती के काम। 4 गो एक्सप्रेस रुकैले।
स्टेशन कई देले बड़न हाल। जबले ना होई बहाली तले हमनी के कौनो नहीं के काम, ना खेत में पानी डाले के बा, ना खेत काटे के बा, ना मवेशी खियावे के बा। बड़का मवेशी के काम हमरा समाज के आम जनता के, केहू के गोड़ फूटता, केहू के हाथ टूटता, केहू के मुंह फूटता। रउरा सबसे हम गुजारिश करब कि आप सब आइल बानी, बहुत बढ़िया काम करे खातिर आइल बानी। स्टेशनिया के 1 नंबर प्लेटफार्म के देख ली, लाइनिया उखाड़ देले बाड़न स। और ओकर नतीजा बा कि जब गाड़ी पर चढ़े खातिर लोग जाता तो कुछ ना कुछ लोगन के मुंह हाथ फूटता। वही में एक जना व्यापारी हमारा यहाँ संतोष केसरी कट के दोनों पैर चल गईलन। और ओकर नतीजा ई भइल कि घरवा में जौन धइल रहे रुपया पैसा उ बनारस तकले दवाई करावे में चल गई और राम नाम उनकर सत्य हो गई। ई रेवती स्टेशनिया के हम कहले रहनी कि जबले 1-2 मुहन सा ना तले स्टेशनिया बहाल ना होई। वही कड़ी में संतोष जौन बा शहीद हो गईलन, कट गईलन। कटला के नतीजा ई भइल कि व्यापार मंडल आंदोलन कैलस। और वो आंदोलन में जौन बा संघर्ष समिति पहुंचल और संघर्ष समिति निर्णय लियलस कि जले स्टेशन बहाल ना हो जाई तले हमनी के घर छोड़ के डेरा छोड़ के खेत छोड़ के खलिहान छोड़ के रेवती स्टेशन पे जौन बा डेरा डालब जा। डेरा डलले बानी जा, जले बहाल ना हो जाई तले हमनी के जैसे वापस नहीं जाए के। यही सब के साथ धन्यवाद। बगल में व्यापार मंडल का अध्यक्ष जैसन कि यहाँ के बतैनी है कि जब तक स्टेशन ही बहाल ना हो जाई तब तक हमनी के एजे रहम जा। अभी हमनी के संगे यहाँ के बनी व्यापार मंडल के अध्यक्ष रहे, व्यापार मंडल के अध्यक्ष बनी यहाँ के रेवती के। यहाँ से भी जानल चाहम जा कि एह अनशन में रुआ शामिल बनी तो रेलवे के अधिकारी लोग के का प्रतिक्रिया बटे, का लागत है कि स्टेशन कब तक बहाल हो जाए? देखी काल के जौन पहल भइल बा, ऐसे लागता कि सरकार के जौन हमनी के 67 दिन से जगावे के प्रयास कैले बनी जा, उनमें कुछ सफलता मिलत नजर आवत। ऐसे कि काल 7 सदस्यीय टीम करीब 2.5-3 घंटा नाप जोख कई के सरकार के रिपोर्ट भेजे के काम करी। अगर ये बात में सत्यता बा, रेवती के जनता पूरा उत्साहित भी है कि अब स्टेशन बहाल के रुआ सभे सुने खातिर जुड़ा रही। भोजपुरी न्यूज़.in के साथ बात करके बहुत बढ़िया लगल। धन्यवाद।